एक भी अहम ख़बर खां के आगाह कयूं पिया। राज़ी देरो में केटी बहलियम कचो में बहलियम में उन्नड़ बिरादरी में ज़मीनी तकरार तां झेड़ो थियो आहे, जंहिंमें हिकु ॼणो मारिजी वियो। झेड़े दौरान लाल बख्श बहलियम मारिजी वियो आहे। लाश गंबट अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। हिकु भेरो ॿीहर के अहम ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं। राज़ी देरो में केटी बहलियम कचो में बहलियम ऐं उन्नड़ बिरादरी में ज़मीनी तकरार तां झेड़ो थियो। हिकु ॼणो मारिजी वियो। झेड़े दौरान लाल बख्श बहलियम मारिजी वियो आहे। लाश गंबट अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूद आहे राज़ी देरे में आवाज़ न्यूज़ रिपोर्टर तारिक सियाल। जी तारिक, छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल नाज़रीन, मां के ॿुधाईंदो हलां त राज़ी देरो लॻ ॻोठ महबूब कलोड़ो थाणे जी हद में उन्नड़ ऐं बहलिम बिरादरी जे विच में झेड़ो थियो आहे। झेड़े जे नतीजे में हिकु ॼणो क़तल थी वियो आहे, जंहिंजो नालो लाल बख्श बहलीम आहे ऐं शहज़ादो बहलीम वलद खुदा बख्श बहलीम सख़्त ज़ख़्मी थियो आहे, जंहिंखे गंबट अस्पताल मुंतक़िल कयो। ठीक है, जी मेहरबानी तारिक अपडेट करण लाइ।